लेकिन क्या माता दे दरबार कदें कांग्रेस दा झंडा लेइयै कदें कोई जंदा ऐ? क्या माता दे दरबार दे रस्ते दे बिच कांग्रेस जिंदाबाद ते राहुल गांधी जिंदाबाद कदें दिक्खेआ नेईं कदें उत्थै। और कांग्रेस दी पूरी क्रीड, पूरी टीम, दो we believe in, साढ़ा जेह्ड़ा जिसी हिंदू और सनातन ऐ, we believe in वसुधैव कुटुंबकम। कुसै दा कोई धर्म ऐ, कुसै दा कोई पद्धति ऐ, कोई कुसै बी क्षेत्र कोला, इलाके कोला बिलोंग करदा, ओह्दे बिच आवै। लेकिन क्या ओह् जितनी ओह् टीम और खासकर कांग्रेस दे अध्यक्ष जेह्ड़े गुलाम अहमद मीर साहब, उं'दी जेह्ड़ी अगुवाई करा दे, क्या उ'नें सारें उत्थै दर्शन लैन जां अगुवाई लेई ऐ? नमस्कार, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते अ'ऊं आं सुरेंद्र सागर। जम्मू च कोई बी सियासी नेता औंदा ऐ दिल्ली थमां, राश्ट्री स्तर दा, जां फ्ही जम्मू औने उप्पर ओह् मां वैष्णो देवी दे दरबार जंदा ऐ, तां कोई ना कोई शोशा जेह्ड़ा ओह् शुरू होई जंदा ऐ। कल गै कांग्रेस दे सीनियर नेता राहुल गांधी होर जम्मू दौरे पर आए। दौरा ते में इसी नेईं आखूंग, मां वैष्णो देवी दे चरणें च सीस नुआने गित्तै आए। शोशा बी बनेआ। और कांग्रेस दे जेह्ड़े कारकुन हे जां नेता हे, बाबे उ'नें स्वागत बी कीता। अज्ज एह्दा पर गै अस गल्लबात करा करने आं। साढ़े कन्नै न भारती जनता पार्टी दे प्रवक्ता ते रामनगर थमां पूर्व विधायक आर एस पठानिया साहब। पठानिया साहब, सिद्धी लकीर च तुं'दा स्वागत ऐ। बहुत बहुत शुक्रिया सुरेंद्र जी। सारे कोला पैह्ले जिस विशे पर तुस गल्ल करा दे ओ, सारे श्रोताएं, सारे दर्शकें गी जै माता दी मेरी तरफा। जै माता दी जी। राहुल गांधी होर वैष्णो माता आए न। हां जी, दिक्खी लेआ तुसें, केह् आखगे? एह् सवाल थुआढ़े इक साथी पत्रकारें ने बी कोई द'ऊं ब'रें पैह्ले, द'ऊं दिनें पैह्ले मेरे कोला पुच्छेआ हा। तो में आखेआ कि माता दे दरबार कोई बी आवै ते ओह्दा ते welcome ऐ, ओह्दा स्वागत ऐ और पॉजिटिव ऐ। और दूसरा, जिस तरह भारत सरकारा ने आखेआ कि 5 अगस्त 2019 दे बाद ओह् जेह्ड़ा लॉग जैम हा, जेह्ड़ी आइस ही, ओह् टुट्टी गेई। हून ते हून पॉलिटिकल एक्टिविटी चलै, पॉलिटिकल एक्टिविटी बी करन, लेकिन इक अच्छा लग्गेआ कि उ'नें निकलदे गै बाह्र आखेआ राहुल गांधी जी ने कि में राजनीतिक कोई बयान नहीं देंग। पर इक गल्ल मी समझ नहीं आई और मैं लोगें पर के छोड़ूं कि लोग केह्दे पर टिप्पणी देंग, लेकिन क्या माता दे दरबार कदें कांग्रेस दा झंडा लेइयै कदें कोई जंदा ऐ? क्या माता दे दरबार दे रस्ते दे बिच कांग्रेस जिंदाबाद ते राहुल गांधी जिंदाबाद कदें दिक्खेआ नेईं कदें उत्थै। और कांग्रेस दी पूरी क्रीड, पूरी टीम, दो we believe in, साढ़ा जेह्ड़ा जिसी हिंदू और सनातन ऐ, we believe in वसुधैव कुटुंबकम। कुसै दा कोई धर्म ऐ, कुसै दा कोई पद्धति ऐ, कोई कुसै बी क्षेत्र कोला, इलाके कोला बिलोंग करदा, ओह्दे बिच आवै। लेकिन क्या ओह् जितनी ओह् टीम और खासकर कांग्रेस दे अध्यक्ष जेह्ड़े गुलाम अहमद मीर साहब, उं'दी जेह्ड़ी अगुवाई करा दे, क्या उ'नें सारें उत्थै दर्शन लैन जां अगुवाई लेई ऐ? और दूसरा, में उं'दी ओह् फेसबुक आईडीज दिक्खा दा हा दिल्ली कोला जेह्ड़ी ऑपरेट होआ दियां, ओह् ते इसी फ्लॉन्ट करने दी कोशिश कीती जा दी। इंदियां दो तिन्न फेसबुक आईडीज न, इक शायद कोई कांग्रेस, इंडियन नेशनल कांग्रेस दे नांऽ कन्नै, इक ओह् अमेठी रायबरेली दी कहानी दे नांऽ दे कन्नै, इस वक्त वहाँ किया, इस वक्त वहाँ किया, इस वक्त वहाँ किया, कि पता नहीं किन्नी, ओह् जिन्नी बी दरबारें च उ'नें मत्था टेकेआ ते ओह् ते उसी इक फोटो ऑप पर उसी जिसी आखो इक सोशल मीडिया इक सेंसेशन पेश करने दी जेह्ड़ी कोशिश कीती जा दी, ओह्दे उप्पर दर्शक गै ओपिनियन देन, में अपना ओपिनियन देंग नहीं। और इसी अगर कंपेयर करचै कि 30 के 40 ब'रें पैह्ले तुस अगर जेह्ड़ी अज्ज दी साढ़ी पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी जी अगर गेइयां होग उत्थें, ते उस दौरे गी ते इसी दौरे गी अगर कंपेयर करो ते जिसी आखो फर्क ते सामने सामने एह्दे बिच इत्थें। तो मेरा पॉइंट ऐ कि माता दे दरबार च औन, आस्था कन्नै जुड़े दा हर इक आदमी, आशीर्वाद लैन, गल्ल करन उत्थें। लेकिन जिस तरीके कन्नै सोशल मीडिया पर, जिस तरीके कन्नै जगह जगह, थां थां कांग्रेस ने खड़े करियै उसी इक शो क्रिएट करने दी कोशिश कीती ऐ, तो टिप्पणी में फिर नहीं देंग ओह्दे उप्पर। एह् हून श्रोता ते लोक जम्मू कश्मीर दे ते भारत दे एह्दे उप्पर दिक्खन कि एह् है केह् ऐ। तुसें टिप्पणी दी गल्ल कीती ऐ पठानिया साहब, तां तुं'दी गै पार्टी दे इक सीनियर नेता न, उं'दी टिप्पणी आई गेदी ऐ। उ'नें आखेआ, "भाई, माता जी गी पता ऐ राहुल हुंदे मनै च केह् ऐ।" तो क्या एह् गल्ल चुभदी निं ऐ कि भारती जनता पार्टी दे कोई लीडर माता दे चरणें च जान ते ओह् शैल गल्ल, ते जे कोई विपक्षी पार्टी दा लीडर माता दे चरणें च अपना सिर निंदा करदा ऐ तां बीजेपी गी थोह्ड़ी जेही तकलीफ होंदी ऐ। तो क्या बीजेपी आह्ले गै भी अपना सीस नोआई सकदे? दिक्खो, ऐसा ऐ कि मेरे कुसै प्रमुख साथी ने जां पार्टी दे जो टिप्पणी दित्ती, पता लग्गी गेआ कि माता दे मनै च एह् ऐ। में ते दिक्खेआ नेईं ऐ ओह्, ते में ते ना ओह् टिप्पणी दिक्खी ऐ, ना ओह् टिप्पणी सुनी ऐ। में अपनी तरफा, में तुसें पैह्ले बी आखेआ कि उं'दी विजिट कोला पैह्ले बी आखेआ कि welcome, हून बी आखा ना स्वागत, जै माता दी कन्नै, ठीक ऐ ना? लेकिन माता दा जैकारा लब्भेआ निं, माता दा झंडा लब्भेआ निं, हैं? तो एह्दे पर ओपिनियन ते टिप्पणी लोक गै देन ओह्दे बिच, ठीक ऐ नी? में पार्टी पॉलिटिक्स कोला उप्पर उट्ठियै कि जिसलै तुस इक बारी माता दे थड़े बिच, दरबार बिच, और दो पॉइंट कन्नै इसी दिक्खेआ जाए अगर, हून सवाल खड़े करने दी गल्ल निं ऐ, माता दे दरबार जान, हर इक आदमी आशीर्वाद लै, और जिसी आखो वसुधैव कुटुंबकम और सर्वे भवन्तु सुखिनः गी लेइयै जेह्ड़ी रिवर सिंधु दे इर्द गिर्द जेह्ड़ी सभ्यता, तुस अगर वीर सावरकर जी जां उसदे बाद ओह्दी जो इंटरप्रटेशन, जां ओह्दे बाद तुस अगर गोलवलकर जी दा अगर इंटरप्रटेशन देओ, ते ओह् ते उसी डील करदे न कि जन्मभूमि, पितृभूमि ते पुण्यभूमि। ओके, तो दरेआ सिंधु दे अग्गें पिच्छें जेह्ड़ी सभ्यता जेह्ड़ी बस्सी, अस ते सर्वे भवन्तु सुखिनः गी लेइयै चलने आं ओह्दे बिच, अस ओह्दे बिच कोई इंटरफेयर करने दी कोई जरूरत निं ऐ। लेकिन फिर एह् सवाल, इक ते कोरोना काल, और कोरोना काल दे बिच बड़े बड़े जलूस, बड़े बड़े हल्ले, जि'यां कि और कोविड प्रोटोकॉल दा कोई उल्लंघना, बिल्कुल उल्लंघना। और उस कोविड प्रोटोकॉल दे कन्नै कन्नै केह् कि माता दा जयकारा सुनेआ निं, माता दा झंडा कोई इत्थै लब्भेआ निं। और फिर उसी इक फोटो आप बनाने दी कोशिश, टिप्पणी एह्दे पर लोक देन, में निं अपनी देंगा बात। अच्छा, पठानी साहब, आम पब्लिक जंदी ऐ मां दे चरणें च, और तुसेंगी पता कि हर साल लक्खां बद्धे लोक पूरे संसार बिच्चा माता दे जंदे न। अस बी जन्ने आं आम पब्लिक कन्नै। फिल्मी सितारे औंदे न, बड़े इ'यां चुप्प चपीते दे जंदे न। क्रिकेट स्टार औंदे न, बड्डे बड्डे औंदे न। पिछले दिनें गै इक क्रिकेट स्टार आए दे हे, कोई पता निं, कन्नो कन्न कुसै गी खबर निं होंदी। दूए दिन गै लब्भेआ फोटो। दूए दिन जिसलै ओह् इत्थूं डुआरी भरी ओड़दे न। नेता औंदे न, चाहे तुं'दी पार्टी दे होन जां विपक्ष दे होन, शोशा बड़ा होंदा ऐ। नेईं। ऐसा की? मैं काउंटर करङ। उपराष्ट्रपति जी आए, वेंकैया जी, उ'नें पुच्छेआ जी, पता बी निं लग्गेआ लोकें गी जिसलै ओह् चली बी गे। सर, उप मुख्यमंत्री जी आए, बिप्लव कुमार देव जी, ते उं'दा फोटो गै दिक्खेआ, रमेश कुमार जी उ'नेंगी सीनरी देआ दे ते चली गे ओह्दे बिच उत्थें। और मैं इसी दूए तरीके कन्नै कॉन्ट्राडिक्ट करां कि शायद गै माता दी विजिट गी ना सिर्फ भारतीय जनता पार्टी पर कुसै बी पॉलिटिकल पार्टी, और मैं इंदिरा गांधी हुंदे कन्नै बी कोरिलेट कीता कि अज्ज कोला 40 ब'रें पैह्लें ओह् बी आइयां इत्थें, शायद ही कुसै पॉलिटिकल पार्टी ने, शायद ही कुसै पॉलिटिकल नेता ने इसी इन्ना इक सोशल मीडिया दे तौर पर इक इन्नी इक इवेंट और इ'यां जिसी आखो इक शो ऑफ करने दी कोशिश कीती होऐ। एह् अपने आप दे बिच इतिहास दे बिच इक जिसी आखो अनप्रेसिडेंटेड ऐ, कल्ला। और एह्दा ना कोई सानी ऐ, ना कोई एह्दी एग्जाम्पल ऐ, और ना कि एह्दा तुस पिछले कुसै, जिसी आखी सकने कि कोई ऐसा तुसें इतिहास दे बिच कोई ऐसा ध्याड़ा, ऐसा दिन, कोई ऐसा मौका तुसें लब्भग जेह्दे कन्नै तुस इसी कोरिलेट करी सकदे ओ उत्थै। पठानिया साहब, नेता लोक जंदे न, जाने बी चाहिदे न, पर इन्ना लाव लश्कर कन्नै लेने दी केह् लोड़ पौंदी ऐ? और फ्ही दूआ एह् ऐ भई मां दा झंडा जेह्ड़ा ओह् लाल, की के मां गी लाल रंग पसंद ऐ। फिर जेह्ड़ी बी पार्टी दा नेता उत्थै जंदा ऐ, अपनी पार्टी दे झंडे लेइयै उत्थै जाना, क्या एह् धार्मिक आस्था गी ठेह् निं ऐ? दिक्खो, धार्मिक आस्था की भी ठेह् ऐ और भारत दे संविधान की और भारत दी संवैधानिक संस्कृति की भी ठेह् ऐ। कुसै बी रिलीजियस इंस्टीट्यूशन दे बिच, कुसै बी धार्मिक अनुष्ठान दे बिच राजनीति करना भारत दे संविधान दे मुताबिक प्रतिबद्ध ऐ। जिसलै बी तुस कुसै धार्मिक संस्थान दे बिच जिसलै तुस अपना कदम रखदे ओ उत्थै, ते उत्थै पॉलिटिक्स करना, राजनीति करना जां अपना जिसी आखो कोई बी मार्केटिंग करना अपने आइडियोलॉजी दी, ना सिर्फ राजनीति, अपनी आइडियोलॉजी, अपना बिजनेस, ओह् ते प्रतिबद्ध ऐ। तो कोविड नॉर्म्स दी बी उल्लंघना ऐ और जो संवैधानिक जो इक स्कीम ऐ जेह्ड़ी बनी दी, ओह्दी बी उल्लंघना ऐ, कानून दी बी उल्लंघना ऐ। और तुसें बिल्कुल ठीक आखेआ कि कोविड प्रोटोकॉल दी बी खु'ल्ले खु'ल्ले उल्लंघना ऐ। और इस विजिट की इतने फोटो ऑप कन्नै ना सिर्फ जम्मू कश्मीर लेवल पर, मैं तुसें दस्सां ना अमेठी रायबरेली की कहानी, इंडियन नेशनल कांग्रेस, एह् कुतै दिल्ली ते यूपी कोला कुतै फेसबुक ते ट्विटर हैंडल चला दे न जेह्ड़े इसी कल दा इक बी निं, दर्जनों तस्वीरां, दर्जनों हिट। कुसै लेडी ने कुछ आखेआ, कुसै फीमेल ने कुछ आखेआ, कुसै बजुर्गें ने कुछ आखेआ, कुसै बच्चे ने छोटा जेहा इक रिकार्ड करियै ते कि'यां फ्लॉप अप करने दी कोशिश कीती जा दी और पेड पब्लिसिटी। पठानी साहब, तुस निं समझदे कि जेह्ड़ा माता दे चरणें च औना जां मंदरें च मत्था टेकना, एह् कांग्रेस च बड़ा बड्डा इक बदलाव ऐ? तो इस बदलाव गी तुस कि'यां दिखदे ओ? मैं तुसें पैह्ले बी आखेआ कि भारत दी अगर नींव, मैं शुरू कीता गोलवांकर जी दा जेह्ड़ा कॉन्सेप्ट हा हिंदुत्व, और, सॉरी, वी डी सावरकर जी, जि'नेंगी आखदे फादर ऑफ हिंदुत्व, उं'दे बाद गोलवांकर जी ने उसी इंटरप्रेट कीता और अल्टीमेटली फिर सुप्रीम कोर्ट ने ओह्दे पर मोहर लगाई कि Hinduism is a way of life, Hinduism कोई रिलीजन नहीं है, रिलीजन सनातन धर्म होग, Hinduism is not a religion। तो एह् जेह्ड़ी रिवर सिंधु दे कोल जेह्ड़ी बस्सी दी जेह्ड़ी सभ्यता, और एह् बिल्कुल सर्वे भवन्तु सुखिनः बिच बिलीव करदी, एह्दे बिच यकीन रखदी। इ'यै हिंदू सभ्यता ऐ जेह्दे बिच महाराजा हरि सिंह जी ने इक हिंदू, इक माइनॉरिटी बिच होने दे बावजूद इस पूरी मुस्लिम मेजॉरिटी स्टेट पर चंद शरारती लोकें दे अलावा उं'दा पूरा कॉन्फिडेंस हा, पूरा उं'दा राज हा। और हर धार्मिक अनुष्ठान दे बिच ओह् शामिल होंदे हे ओह्दे च, चाहे ओह् क्रिश्चियन दा हा, चाहे ओह् सिक्ख दा हा, चाहे साढ़े मुस्लिम भ्राएं दा हा ओह्दे च। तो ऐसी कोई गल्ल, जि'यां तुसें हून, जि'यां जेह्ड़ा थुआढ़ा एग्जैक्ट सवाल ऐ एह्दे बिच इत्थें कि welcome ऐ, कुसै गी डर होंदा कि में वोटें दी खातर कि अपने धर्म की, अपने सनातन की, देखो, ओह् इक separate identity. I am proud, I am Hindu and I am proud to be Hindu. लेकिन मेरे हिंदू होने दा मतलब नहीं कि में हून कुसै रिलीजन की जां कुसै ऐसे सैक्ट की जां कुसै ऐसे तरीके की में इक ऐसी इक स्पेस क्रिएट करी देंग उं'दे आस्तै कि में अपने आप की, में आखेआ कि वो जेह्ड़ी प्रेयर बी उत्थें माता वैष्णो देवी, में ते बार-बार जन्ना उत्थें, तो सर्वे भवन्तु सुखिनः कोला करदे न, सिर्फ हिंदुएं आस्तै नहीं, क्या हिंदूज, मुस्लिम्स जां जेह्ड़े हिंदुइज्म दे खिलाफ बी लगे दे, उं'दे आस्तै बी सर्वे भवन्तु सुखिनः च अस बिलीव करने आं। और एह् जेह्ड़ा टर्न अराउंड ऐ, जेह्ड़ा तुस आखा दे, जिसी एह् फ्लॉन्ट करने दी केह् जरूरत ऐ? में पैह्ली बारी थुआढ़े कन्नै चैनल च आखेआ ते में केईं बारी गेआ, इसी फ्लॉन्ट करने दी केह् जरूरत ऐ? कोई आदमी सुबह मंदर जंदा ऐ, कोई आदमी मैडिटेशन करदा ऐ, कोई पूजा करदा ऐ, ओह् फ्लॉन्ट करियै की दस्सा दे न ओह्दे पर? और अगर तुस उं'दे ऑफिशियल हैंडल पर दिक्खो कि एह् इस साल सोमनाथ गे, इस साल केदारनाथ गे, इस साल कामाख्या जी गे, उसी फ्लॉन्ट क्यों करा दे न उत्थें? तो लेकिन चलो, फ्लॉन्ट करा दे न, अस इसी बी welcome आखने आं असी। पठानी साहब, वंदे भारत ट्रेन औंदी ऐ दिल्ली दा, कटरै औंदी ऐ, यात्रु औंदे न, हैलीकाप्टर पर औंदे न ते डुआरी मारियै माता दे दरबार पुज्जी जंदे न। पर जेह्ड़ा लौह्का बपारी ऐ, उ'नेंगी इसदा कोई फायदा निं थ्होंदा। तो क्या ऐसा रस्ता निं कड्ढेआ जाई सकदा कि ओह् डुआरी जेल्लै भरियै परतियै बापस औंदे न, रेला पर चढ़ने दी थाह्र कोई कारोबारियें आह्ली बक्खी बी जान? दिक्खो, इसी कारोबारी कोला उप्पर इक बड्डा इक सवाल अगर इसी पुश कीता जाए उत्थें कि जम्मू कश्मीर च अगर टूरिज्म दा कोई बेसिक अगर एसेंस, हालांकि कश्मीर च बड़े खूबसूरत इलाके न, इस तरह के लेह लद्दाख दे बिच बी एडवेंचर टूरिज्म दा अपना अपना स्कोप ऐ, लेकिन जम्मू कश्मीर च अगर टूरिज्म दा मेन अगर जो केंद्र ऐ, श्री माता वैष्णो देवी जी दा एह् जेह्ड़ा मंदर ऐ, और इस मंदर कन्नै जुड़ना ना सिर्फ कारोबारी, बल्कि माता वैष्णो देवी कन्नै मानसर, उं'दे कन्नै जुड़े दा सनासर, उं'दे कन्नै जुड़े दा जेह्ड़ियां परानी पुरातत्व जेह्ड़ी साइट्स, कल अखनूर अंबारां साइट्स दी गल्ल करचै जां क्रिमची मानसर दे टैंपल्स दी गल्ल करचै, इक प्लान, इक एक्शन प्लान असेंगी डेवलप करना पौना। और असें अपने जिन्ने दिन में विधायक रेहा, असें विधानसभा बिच बी बार-बार एह्दे बिच गल्ल कीती उत्थें कि इक ते माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दा फैलाव कीता जाए थोह्ड़ा, कि इस श्राइन बोर्ड कोल पैसे बी हैन, इस श्राइन बोर्ड कोल एक्सपर्टीज बी ऐ और इस श्राइन बोर्ड कोल मैन पावर बी ऐ। तो जितने बी रिलीजियस अनुष्ठान, और फिर एह्दे कन्नै टूरिज्म डिपार्टमेंट बी खूबसूरत स्पॉट्स कन्नै, जेह्ड़ा इक बारी मत्था टेके ते मत्था टेकियै वापस निं चली जाए, कम से कम 4 दिन, 5 दिन, 10 इक दिन ओह् जम्मू कश्मीरा बिच रुके, जेह्दे कन्नै जम्मू कश्मीर दे व्यापारियें, जम्मू कश्मीर दे टूरिज्म गी और पूरे जम्मू कश्मीर गी ओवरऑल जिसी आखो फोर डायमेंशनल फिलिप देने दी और दिशा दे और अस कम्म करी सकचै। और इक एह् में आखां कि बड़ा बड्डा इक बून, इक वरदान ऐ एह् जम्मू कश्मीर दे लोकें गी, माता दे छत्र थल्ले अस सारे लोक बैठे ने उत्थें, आशीर्वाद ऐ उं'दा सारें गी। तो इस आशीर्वाद गी पॉजिटिव तरीके पर लांदे होई जम्मू कश्मीर दे टूरिज्म, एम्प्लॉयमेंट सारियां अस पुश अप करी सकने आं। पठानी साहब, टूरिज्म दी तुसें गल्ल कीती ऐ, तो सैलसफा कन्नै जुड़े दा जेह्ड़ा साढ़ा होटल उद्योग ऐ जां दूआ उद्योग ऐ, माइनिंग च कम्म करने आह्ले लोक न, शराब दे कारोबारी न, सब रोआ करदे न। की के बीजेपी दे वोटर ते सपोर्टर हे। उं'दा इ'यै आखना जां इ'यै बुहास्सरना ऐ कि बीजेपी ने साढ़े पर जुल्म करा करदी ऐ और असेंगी रोजी रुट्टी दे हून लाले पवा करदे न, लेकिन पार्टी खामोश ऐ। ऐसा की? दिक्खो, में दो गल्लां, दो कड़ियें च एह्दा जवाब देंग। में बार-बार हर मीडिया चैनल कन्नै प्रवक्ता होने दे नाते इक स्टैंड लेआ हमेशा, और अज्ज फिर उसी रिपीट करङ कि भारतीय जनता पार्टी दी सरकार जम्मू कश्मीरा बिच नेईं ऐ, बल्कि गवर्नर रूल दी जो इक प्रतिबिंब, जो ओह्दी इक आखचै, मेरी गल्ल सुन लैओ जरा, कि भारत दी जो संवैधानिक संस्कृति ऐ और भारत दा जो इक स्कीम ऑफ जेह्ड़ा, जिसी राष्ट्रपति शासन जां जिसी अस यूटी दे बिच एमएचए दे तैह्त आखने आं, ओह्दी इक परिकल्पना गै ऐसी कीती गेदी कि ओह् नॉन पॉलिटिकल तरीके पर चलेगा। इक संवैधानिक पद ऐ, इक नॉमिनेटेड आदमी ऑफिसर साहिबान कन्नै चुनियै उसी लाग। हर कमिश्नर सैक्रेटरी गी मिनिस्टर दी पावर दित्ती दी ऐ। गवर्नर साहब सैक च बैठदे न, उसी अप्रूव करदे न। उत्थै कोई फैसला भारतीय जनता पार्टी दे पार्टी कार्यालय दे बिच अगर एमएचए इसी डील करा दी ऐ ते एज एन एमएचए, not मतलब कि भारतीय जनता पार्टी। बिल्कुल दिन्ने आं। दिक्खो, में बार-बार सारे हर पॉलिटिकल पार्टीज गी आखना कि जितनी सुझाव देने दी पावर भारतीय जनता पार्टी दी, उन्ना गै कोई बी प्रेशर ग्रुप देई सकदा। और उस प्रैशर ग्रुप दे बिच, एह् दिक्खो, ऐसा नेईं ऐ कि हून एह् जेह्ड़े दो विशे तुसें पुट कीते न, इक शराब आह्ला ते इक माइनिंग आह्ला, असें अपना स्टैंड एह्दे बिच बार-बार क्लियर कीता कि भारतीय जनता पार्टी ने आखेआ कि we are not satisfied with the way एह् जिसी माइनिंग सिस्टम गी तुसें हैंडल कीता, असें ओपनली अपना पल्ला झाड़ेआ ओह्दे बिच इत्थै। Not at all, we are not satisfied with the way it has been done। और कल की अगर बाहर अगर सरकार औंदी ऐ, साढ़ी लीडरशिप दी सरकार होर औनी ऐ, और इसी किस तरीके कन्नै पब्लिक फ्रेंडली बनाना, अस ते नहीं आखा दे बिल्कुल एह् गलत ऐ, लेकिन इसी पब्लिक फ्रेंडली किस तरह बनाना ऐ ताकि लोकें गी एह्दा फायदा होई सके, जम्मू कश्मीर गी फायदा होए, जम्मू कश्मीर दे लोक एह्दे बिच पैसे कमान, जम्मू कश्मीर गी रेवेन्यू बने। इ'यां दूसरी गल्ल करचै शराब दी इंडस्ट्री दी बी, शराब दी इंडस्ट्री इक ते अनब्रिडल्ड इक लिमिट होनी चाहिदी। मेरा personal opinion, not as a party, मेरा पर्सनल ओपिनियन ऐ कि शराबबंदी होनी चाहिदी जम्मू। एह् जम्मू कश्मीर इक माता ऐ ते मंदरें दा जेह्ड़ा शैह्र ऐ, personal opinion, not as a party, but जिस तरीके कन्नै इ'नें हैंडल कीता ऐ, एह्दे बिच बी जो कुछ इनपुट्स न, जो सजैशन्स न, मेरा फिर मन्नना ऐ कि कल की अगर साढ़ी सरकार औंदी ऐ, असें अगर मौका मिलदा, जिस बी तरीके कन्नै इसी ज़्यादा पब्लिक फ्रेंडली बनाना, ज़्यादा जिसे कोई ह्यूमन बनाना, डाउन टू अर्थ बनाना, अस एह्दे पर ज़रूर कम्म करगे उत्थै। पठानिया साहब, तुसें खु'ल्लियै साढ़े कन्नै गल्लबात कीती केईं विशें गी लेइयै, तुं'दा मता मता शुक्रिया जी। थुआढ़ा।